छत्तीसगढ़ का एक गांव शिकारपुर, जहां ऐसे चार लोगों का राज चलता है जिनसे पार पाना लगभग नामुमकिन है। धनुराम कई साल बाद आज गांव वापस लौटा है। एक तो उसका पेट खराब और ऊपर से इन चारों का कहर। अरे, मोर सामान! अरे, अरे, रोक, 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 रोक! अरे, मोर सामान ला दे दे यार! अरे, मोर सामान! अरे, अरे, मोर सामान यार! ओहो, एक तो ये टट्टी के मारे मारत हों साले ला, सामान हो गए, अब कइसे करूं? ओहा, डॉक्टर पास जाए लगही, अस्पताल। ओहो। धनुराम इन्हीं चारों में से एक डॉक्टर जालिम सिंह की बात कर रहा है, क्योंकि इस गांव में सिर्फ एक डॉक्टर है। सरकारी अस्पताल में डॉक्टर की डेयरी चलती है और खुद अपने घर पर पैसे लेकर इलाज करता है। हर आने वाले मरीज को पहले इंजेक्शन ठोकता है, फिर तकलीफ पूछता है। डॉक्टर जालिम सिंह? एती आ, घूम जा। का के इंजेक्शन ठोक दे डॉक्टर? अबे, पहली ओती पैसा जमा करा के आ, फिर बताबे का तकलीफ है। चल जा। बड़ा अलकरहा डॉक्टर है यार, हर्रस ले कुला म सूजी ल बेच दिस, अब तकलीफ ला पूछत हे। अरे चल जल्दी निकाल 200 रुपया। सरकारी इलाज में 200 रुपया? अरे भैया, यहाँ समय के कीमत है, लेट करबे डबल हो जाही। चल जल्दी निकाल 200 रुपया। अब का करबे, मुड़े मुड़वा डरे, छुरा ल का डर्राबे। ए ले। चल जा डॉक्टर साहब मेर। नहीं। अरे! आ नीचे, आ नीचे। नीचे हो जाही ना। यहाँ का एक्सरे भाई? टट्टी के एक्सरे? दुनिया में नहीं होय तैसन एक्सरे। ये देख, साले कैसे हड्डी हड्डी दिखत हे। टॉनिक ले ला परही। ये ले टॉनिक अउ एक्सरे, 500 रुपया जमा करा देबे। पर एमे तो 55 रुपया लिखा है। हैं? फ्रिज ला खोल दे तान एक्सरे होगे समझथस? मोला बेवकूफ समझथस का? हैं? तोर कंप्लेन करहूं, तोर रिपोर्ट लिखवाहूं, समझे? थाना के पता मैं तोला बतात हंव। ये गांव म एके थाना हे, उहां इंस्पेक्टर बैरागी मिलही, ओला बता देबे। जा, जा, अबे जा ना। हो, जाथन। तोर बाजा ल मैं बजाहूं। हैं? हाँ। टट्टी खोली कति मेर हे? हैं? इंस्पेक्टर बैरागी तोर टट्टी ला बंद करही रे। चल, चल निकल। मरा बेचारा। चल, जा बे। अरे, छोड़ ना सर, छोड़ ना, छोड़ मोला भाई। साले हरी राम को उल्लू समझता है साला, आय? दो चार डंडा घुमा के लगा दिया ना, तो ही करे किंजर जाबे। साहब से बात कर, चल, ए चल। हरी। हाँ सर। अभी तो एक ला मार के आए हों यार, फेर तेला काबर लाए हस? ये साला हा बिना हेलमेट के भैंसी के सवारी कर रहा था भाई। भैंसी के दो चक्का थोड़े न होथे सर, तेम हेलमेट लगाबो। अच्छा? भैंसी के चार चक्का होथे। हाँ? फोर व्हीलर सर, फोर व्हीलर। हाँ बेटा, जुरुम तो ते कर डारे हस। हरी। हाँ सर। एला 5000 रुपया लेके छोड़ दे। एकर ऊपर कौन से धारा ठोंकूं सर? धारा? हाँ? धारा ते लगा दे। हाँ? बीयू 1/2। हाँ? अउ बीएच। यह का धारा है? ये बीयू धारा का है सर? बीयू मतलब भैंसी के ऊपर, हाँ। 1/2 मतलब एक भैंसी पे दू टांग, हाँ, हैं? अच्छा, अच्छा। अउ बीएच मतलब बिना हेलमेट के। हाँ। अउ कहूँ ये पैसा नहीं दिही ता, हाँ। थर्ड डिग्री इस्तेमाल कर देबे। अच्छा। बाकी तो सब भगवान के मर्जी है। यस सर, चल बे, अरे चल, देत हंव ना 5000। अरे, यहू साले। सरपंच करा जाथों साले ला। हाँ। सरपंच साहेब, अब ये तुहर मनमानी ला बंद कराए ला पड़ही। आखिर हमर कब तक शोषण होत रही? चुप, चुप हो जाओ। ये का तमाशा करत हो? अरे, जे नियम ये गांव में अतका साल ले चलत आत हे, ओला का तुमन बंद करा दूहू सोचत हो? अरे, तुम्हर मन के किस्मत में तो शोषण लिखाय हे। तुमन पैदा होय हो शोषण कराए बर। कीड़ा मकोड़ा साले। अब निकलो इहाँ ले। चलो इहाँ ले, चलो, चलो, एकरे बारे में चिट्ठी लिखे ल पड़ही। यहाँ का है? अउ तोर का है? तैं कैसे आए हस? मोर पेट पिरात हे सरपंच साहेब। पेट खराब हे तो डॉक्टर जालिम सिंह करा जा। डॉक्टर करा? अरे वो तो लुटेरा हे, लुटेरा। का कहे? डॉक्टर ला लुटेरा कहा ना? भाग इहाँ ले, नहीं तो अभी के अभी तोर पेट ला साफ करा दूं। अरे भगाओ रे एला इहाँ ले। डॉक्टर ला लुटेरा कहाथे। भाग इहाँ ले। ये कोई सुनवाई नहीं है। बिहनिया ले मंझनिया होगे साले ला, एकर मारे मरत हंव। फेर तुमन ला तो नइ छोड़ों रे साले हो। हाँ, हाँ, तुमन ला नइ छोड़ों। हाँ? ए, सुन तो, सुन तो। का होगे? साले यहू तो। एक कन हाथ धोवा दे भाई। ए गांव के सबसे दमदार आदमी कोन हे? दाऊ जी। हाँ। दाऊ जी। हाँ, हाँ। पानी तो बाच गे। मुंह धो ले। चल बे। मोर लाल रंग के नख पालिश कहाँ गे रे? मैं तो नहीं लेंव माँ। कस रे, तोला कतका बेर समझाए हंव कि तैं मोर सामान ला मत ले कर। ये घर के सबो सामान मोर पापा के हरे। अउ तोर पापा ह मोर आदमी हरे। समझ गेस ना तैं? अउ ये का उटपुटांग सुटपुटांग कपड़ा पहिरे हस तेहा? तोर इही हाल रिही ना, त गांव के कोनो लड़का तोर संग बिहाव नइ करही, समझ गेस ना? मैं शहर के पढ़े लिखे लड़की हंव, तोर असन गंवार नइ हंव। शादी करहूं त शहर म ही करहूं, मोर बर शहर ले कोई अफसर ही आही। अफसर आही ना, त पहिली मोला मिलही, अउ कहूं मोला मिल गे ना, तहां ले तैं तो गय। ये हो गे, बुढ़ी घोड़ी लाल लगाम। ए, ले! ए देख, फेर बीच में आ गे। चल देखथन ओला। अरे रे, अरे मालिक, का होगे? मालिक, अरे ये तो बेहोश होगे लगथे मालकिन। अतका कमजोर दिल के आदमी हे, त दूसर बिहाव काबर करिस होही? मैं का जानों? एती परिस नहीं लोटा, ओती होगे बेहोश। अरे वाह, दरवाजा खुले। चलो, चलो। सब भगवान के मर्जी हे। अरे कोन हे? हमन हन। उही मेर रहो। का काम हे? वो का हे कि दाऊ जी ला जल्दी भेजो, जरूरी काम हे। हाँ। ओला नहीं भेज सकन, दाऊ जी बेहोश हे। कइसे? फेर कुटे ला मार देव का? अरे नहीं, नहीं, ये दरी लोटा परे हे। ओ, त ठीक हे। वइसे का काम हे तेमा? वो का हे कि होटल रंगमहल जाना हे। रंगमहल? हाँ। उहाँ का रंगरलिया मनाना हे? नहीं, सब भगवान के मर्जी हे। एमा भगवान के का मर्जी हे? नहीं, अइसे नहीं हे। ओ खुफिया विभाग के अफसर मन आए हे ना, तेखरे सेती सब्बो झन ला मिले बर जाना हे, बाकी तो सब भगवान के मर्जी हे। खुफिया विभाग ले अफसर आए हे? हाँ। कइसे? जवान हे कि बुढ़वा हे? अरे भाई, हमू मन घलो नहीं देखे हन। कहूँ देखहू ना, अउ जवान होही त मोरो डहर ले नमस्कार कहि देहू। अरे ले कहि दूं, फेर ओला तो उठा, बाकी तो सब भगवान के मर्जी हे। ओला कइसे उठान? वो तो बेहोश हे। अरे, ओकर कान म अतकच बोलव के खुफिया विभाग के अफसर आए हे, भक्क ले उठ जाही। हाँ। ठीक हे। खुफिया विभाग के अफसर मन आगे हे। आए, बैंड बाजा के इंतजाम कराओ। सुनो, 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 साहब मन हमर गांव आ चुके हे, ओला परघाय बर चलो। बे, हमन काबर लुकाथन बे? ये बैंड बाजा वाला हे रे। अबे खून करे हन, खून। अच्छा, खून करे हन त का पुलिस बैंड बाजा धर के आही बे? चल जा देखो वहाँ। जा। अइसे? पुलिस! बैंड बाजा सहित? अबे, पुलिस वाला पूरा गांव ला लेके आवत हे। का बात करत हस? अबे, उहाँ दूल्हा तक नहीं हे रे। अब एक बात बता, ये गांव में भी हमन कुछ करे हन का रे? कुछ करे हन? अबे खून करे हन, खून। अउ अब तक तो सब टीवी चैनल अउ पेपर में तको आगे होही। अबे, जाते दरवाजा खोल। दरवाजा खोल। खोल दे साले, जा। अबे, वही मन हे। का बात करत हस? हाँ। मैं यहाँ नहीं हूँ, हैं? हाँ, हाँ, जा। मोहनिया, मोहनिया, हाँ। टट्टी खोलेंगे तुम। अरे, कहाँ? अबे, नहीं, नहीं, तैं हस, तैं हस। नहीं हँव, नहीं हँव, नहीं हँव। नहीं, तैं हस। नहीं हँव, नहीं हँव। खोल, दरवाजा खोल। अभी नहीं ना, तैं हस, तैं हस, तुम देख रहे। जा, दरवाजा खोल, जा, जा। दे धक्का। हाँ, दे। चलो, सब झन दो। चलो रे। चल दिन लगथे। अबे बांगड़ू, हाँ? ए, चल दिन का रे? पकड़ा गे बेटा, हाँ? तहूँ पकड़ा गे। आजा। ले, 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 ले। आजा, बाहर आजा। ए, दे। सब भगवान के मर्जी हे। पहनाओ ये मन ला। अब रहन दव ना साहब, का हमन ला ये सब पहिराहू? अइसने चलथन ना, नहीं जी? पहिरे ला तो पड़ही। चलो रे, आगे बढ़ो, पहिरा। स्वागत हे, स्वागत हे। हैं? गया, आज फंस गेन तइसे लगथे। माला उला पहिरा के पूजवन देही का रे? संग मा लाए हे नावा फंडा, पाछू मा परही डंडा, के अफसर आए हवय गाँव मा। हाँ, मुर्गा हा घलो देही अंडा, हाँ, कूल कूल ठंडा, मुर्गी हा गचकाही जब छाँव मा। बैरागी, तहूँ नाच ना यार। अरे नहीं, नहीं, मैं कहाँ। तैं नहीं नाचबे तो हमर डहार ले कोन नाचही? जा, जा, जा। सब भगवान के मर्जी। जा। अफसर आए हवय गाँव मा। जा। ये का बस साहब ऊपर सुतरी होती है? अरे, का करत हे साले ह? हड़त, हड़त, हिट, हड़त। नागन पार। बजाओ। महूँ हाथ देखावँव का साहब, अभी हूँ नाचत हे। जा डॉक्टर, कहूँ जा। अबे, अतका स्वागत सत्कार के साथ थाना पहली बार जात हन ना। ये होइस ना बात, सरपंच, कहूँ जा। जा। सुन रे चैतू, सुन बैसाखू, नाच ले मोरे संग मा। नाच ना आवय आंगन टेढ़ा, गुनगुना ले मन मा। हाँ, सुन रे चैतू, सुन बैसाखू, नाच ले मोरे संग मा। नाच ना आवय आंगन टेढ़ा, गुनगुना ले मन मा। अरे आज उड़ा ले जम के मजा, आज उड़ा ले जम के मजा, रे आ संग मा, के अफसर आए हवय गाँव मा। संग मा लाए हे नावा फंडा, पाछू मा परही डंडा, के अफसर आए हवय गाँव मा। हमर जी ह पोट पोट करत हे, साले मन खुशी मनात हे। हाँ यार, फंस गेन गाँव में आके, कइसे करबो बे? नाचत गात लेगत हे, देवता म पूजही लगथे भाई। अबे चुपचाप देखत रह। नहीं बाचन भाई, नहीं बाचन। अबे मोला डरवा मत ना रे, चुपचाप रह। रुका, रुका, नीचे रुका। सुनो भाई, अब हमर बाहिर से आए ऑफिसर मन हा घर पहुंच गए हे। अबे, हैं? ये तो हमन ला अफसर समझत रे। अफसर? हाँ बे, अफसर। अच्छा, अफसर। तभे मन गाना गात रहिन हे, अफसर आए हवे गाँव मा। अब आप मन अपन अपन घर जाओ। शुरू हो गे दाऊ के गणित। साहब मन खाना वाना खा के आराम करही। चलो, चलो। खाना। लो ना साहब जी, थोकिन अउ लो। हैं? हाँ, रखना, रखना। एक बात कहूँ साहब, मोला ना जैकी श्रॉफ बहुत पसंद हे। अच्छा? हाँ, अउ आप मन ना एकदम जैकी श्रॉफ दिखत हव। तुम्हर मारे लाइन गोल होगे। जा पंखा लेके आ। हाँ। एती काबर ठसत हस? जा ना पापा ला कह ना। ते अपन पापा ला नहीं धोख सकस का? धीरे धीरे आराम से मोर कोती देख के धूक, मुंह कान ला हुदर देबे का? अरे मोरो डहर तो कोनो आवो रे भाई। मैं हूँ ना साहब, आवत हूँ। चलो, चलो ना। आप दोनों तो माँ बेटी हो। मतलब नहीं हो, नहीं हो। फिर ये चमकुलिया कौन है? एकर नाम शीला है। शीला। शीला की जवानी, I'm too sexy for you, मैं तेरे हाथ ना आनी। शीला की जवानी नहीं साहब, नींबू पानी लो, पियो। नींबू पानी? हो। नींबू पानी, बढ़िया नींबू पानी, नींबू पानी, बढ़िया नींबू पानी। अरे माँ कसम। अबे, हट। बड़े। हाँ? ये शिकारपुर तो अब हमर शिकार होगे बड़े। माँ कसम, ये पलंग ला देख यार। हैं? अइसे पलंग तो जीवन में नहीं देखे हों मैं। खोदेन पहाड़, निकलिस मुसवा। अरे बिलई के भाग ले सीका टूटे हे बेटा। बस। अब तो दूधे दूध पीना है। वाह रे साले, तोला खाली दूधे दूध दिखथे। हमन अफसर हन अफसर, चुपचाप माल बटोर के सटक लेना है। सटक लेना है? हाँ। बढ़िया है। सूझ जाओ। लफाड़ू दू, लफाड़ू, लफाड़ू। ये हमर गांव के सरकारी अस्पताल है साहेब। अच्छा। आओ, आप मन ला डॉक्टर जालिम सिंह से मिलवाता हूँ। हाँ, बढ़िया है। चलो, चलो। अरे आओ, आओ दाऊ जी। अरे आओ साहब, आओ। बैठो, बैठो। बैठो। अरे, का बात है, एक भी पेशेंट नहीं दिखत है? पूरा गांव स्वस्थ है, एको मरीज नहीं है। कमाल है भाई, पूरा गांव स्वस्थ है, बढ़िया है। डॉक्टर साहब, आज गाय अउ भैंस मन नहीं लगाए हो का? अउ आज आप मन यहाँ कैसे बैठे हो, हैं? अबे यहाँ नहीं बैठूं तो अउ कहाँ बैठूं मैं? घर मा। घर मा? घर मा काबे? मोर लइका ला पीलिया हो गे डॉक्टर साहब, मोर बाई धर के ओला तोर घर गे हे। अरे लइका ला पीलिया हो गे हे बेटा, तो फुकवा नहीं लेते। चल जा। अरे, अरे, आज डेयरी बंद है। अरे रुको ना, अरे रुको तो सही। अरे यही में रह रहा हूँ। डॉक्टर साहब, अब तुही मन समझाओ। मैं कहत हँव आज डेयरी बंद है, त मानबे नहीं करत हे। अबे चुप कर। वाह, मोला का आँखी देखात हव? तब मैं दूध दँव? अच्छा, त इहाँ बढ़िया डेयरी चलत रिहिस हे। चलत रिहिस हे, चलतेच हे, आज इही मन बंद करवाए हे। अच्छा, चलतेच हे? हाँ। वैसे कतका दूध हो जाथे? गाँव पुरतीन, ये गाँव म हमर डॉक्टर साहब के सिवाय कोनो अउ डेयरी नइ खोल सके। अरे वाह, कैसे दाऊ जी? हव। आय? आय? आय हाय नहीं, आऊं, आऊं। हाँ? बंटी बबली फेल हे, चिंटू पटके खेल हे, हमर दुनों के मेल हे। बंटी बबली फेल हे, चिंटू पटके खेल हे, हमर दुनों के मेल हे। कैसे पांगड़ू? दू लफाड़ू, लफाड़ू, दू लफाड़ू, लफाड़ू, दू लफाड़ू, लफाड़ू। अच्छा। का बात है बाई, आजकल बहुत सजत संवरत हस। शीला। हाँ? एक बात बता। काय? ओ दिन वो अफसर मन आए रहिन, कोन ला देखत रहिन? ये तोर लिपस्टिक ह तो बड़ सुंदर दिखत हे बाई। रख ले, तोरे बर ताय। बता ना, कोन ला देखत रहिस? कोन, वो छोटे वाले करिया अफसर हा? नहीं रे, वो गोरा वाले, बड़े वाले हा। वो हा बाई, सच कहूँ बाई, वो हा ना तोला बड़ घूर घूर के देखत रहिस हे। सच्ची? ए, वो बड़े वाले गोरा अफसर मोर हे। तोर बिहाव तरे में खसोहा संग करहूं रे, देखबे तैं हा। रहन दे, रहन दे, डोकरी ला जवानी फूटत हे। अउ आन दे पापा ला, बताहूं, तैं लाइन मारत रहेस कहिके। साहब, अभी आप मन आराम करा, बाकी पूरा गांव काली देख लूहू। ठीक है, लेकिन ये साले मन फिर शुरू हो गे का? मोला लिपस्टिक लगाथे, लिपस्टिक लगाथे कहिथे, अपन आप ला पहिली देख। शहर में दू अक्षर का पढ़ के आगे, अपन आप ला बिपाशा बासु समझत हे। अंगना में टी शर्ट पैंट लगा के मटक मटक के घूमत हे। हाँ? कैसे दाऊ जी? आय? बिलई पोसे हस का? हाँ? अरे मोर तो उमर हे, अपन उमर के तो ख्याल कर, डोकरी। मोर उमर, मोर उमर ला का हो गे तेला देख। अरे वो तो मोर माँ बाबूजी हा तोर डोकरा बाप संग बिहाव ला कर दिस, अउ तोला मोर माथा मा मार दिस, समझे ना? ए, मोर बापू ला झन उटक जाने। भारी लड़ाई झगड़ा का आवाज आत हे। ऐसे लगत जानो मानो बर्तन के ऊपर कूद कूद के लड़त हे। बुड्ढी घोड़ी लाल लगाम। देख क्या? अरे रुको, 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 आप मन इही में रहो, मैं अंदर देख के आत हूँ, आप मन तकलीफ झन करो। ये साले मन, हाँ। ए, ले, ले। ए दे, ठौका के बेरा मा फेर बीच मा आगे ना। बने लागिस जा। अब मैं देख के आता हूँ। हाँ, देख तो। शीला की जवानी। बांगड़ू, कैसे? अबे, ये दे, दाऊ के चक्कर में मोरो वाला ह फट गे। सेक्रेटरी साहब। ओ, का होगे दाऊ, उठा ला। एला रहन दे, टेंशन मत ले। अबे, बांगड़ू, उठ रे। ए, ए! साहब। ये साले लिज्जड़ गतर, एकर चिंता मत करो, ओती ध्यान दो। ये हमन कहाँ आ गेन बड़े? हाँ? हमन ला कहाँ जाना रहिस हे? अबे एक झापड़ नहीं, पड़ही ना। याद आ गे, याद आ गे। हमन खून करे हन, खून। अरे यार, ते खून के नाव काबर लेथस? हमन कुछ नहीं करे हन, हमन कुछ नहीं करे हन। अच्छा, कुछ नहीं करे हन, कुछ नहीं करे हन। हाँ। अरे, छोटे साहब ला होश आगे। आगे, आगे, आगे। ये दे, मालकिन ह ये कपड़ा अउ ये पानी भेजे नहीं, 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 अब अउ कपड़ा के जरूरत नहीं है। हमन काली जात हन। का? आप मन काली जात हव? हाँ, हाँ, काली जात हन। अच्छा, ठीक हे। अउ कुछु चीज के जरूरत पड़ही त बताहू। परही, परही। नहीं, नहीं, कुछ जरूरत नहीं पड़े। ठीक है। ठीक है। भाई, जब अतका अच्छा फैसिलिटी यहाँ मिलत हे, तो यहाँ ले जाना जरूरी हे का? सुन ना, ए दे माल समेट ले हन, कपड़ा बदल अउ सूत जा, बिहनिया जाना है, समझ गेस? बड़े, ये कोन कोन आय देख तो। भूत हे बे, मोमबत्ती ल धर के आय हे। अइसे? तो चलो सुतो फिर। काबर फुस हो गे मर्दानगी? ए! अरे रे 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 रे, अरे भाई, छोड़ एला, निकल यहाँ ले। अरे रहा यार, मोर मर्दानगी ल चैलेंज करत हे। अबे हमन खून करे हन, खून। अरे खून की माँ की आँख। अबे धीरे बोल भाई, धीरे। अब कुछ धीरे वीरे नहीं, जो होही जोर से होही। हट। बढ़िया है। तोला मर्दानगी देखना है ना? ठीक है, मैं ओ चारों झन ला ठीक करत हूँ, लेकिन ओखर बदला तैं मोला का देबे? तैं जौन मांगबे, दे दूहूं। मैं जेन मांगहूं ते दे देबे? हाँ, जेन मांगबे तेन। तोला मालूम है ना, तैं का बोलत हस? हाँ, जानत हंव। अउ येहू जानत हंव कि तैं का चाहत हस। एक मर्द औरत ले का चाह सकत हे? फेर अपन बात से पलटबे झन। हाँ, हाँ, नइ पलटंव। पहले ओमन ला ठीक तो कर। अरे, तैं सत्तू ला चैलेंज करे हस, अब तैं देखत रह। बांगड़ू, चल। अरे, फेर फंसवा दिस साले। मैं तो बचपन से एकर चैलेंज के मारे परेशान हूँ। बढ़िया है। तैं ये का करत हस रूपा? ओकर मन के नियत मोला ठीक नइ लागत हे। अउ कोनो ओ शर्त ला जीत गे, तोर कना कुछु अइसे अइसे मांग लिस त? जेन होही ना, तेन देखे जाही। आप बर खुशखबरी हे। खुशखबरी? हाँ। अरे वो कारड वाले बात। हाँ, सरपंच जी। हाँ। अच्छा, आप ये गांव में तो बहुत सारा काम करवाए हो ना? हाँ, काम तो मैं बहुत अकन कराए हूँ। अच्छा, मोला ये बताओ कि ये गांव भर में कतका कन राशन कार्ड बनवाए हो? कम से कम 200-300 कारड तो होही। अरे वाह, 200-300? हाँ। अच्छा, आप ला पता है कि सरकार एक ठो नया स्कीम निकाले है? स्कीम? योजना, योजना। योजना? अरे, योजना ये है कि सरकार हा हर राशन कार्ड पीछे सरपंच मन ला 5000 रुपया इनाम देवत हे। 5000 रुपया? हाँ, लेकिन तकलीफ ये है कि सब्बो कारड ला गांव भर ले सकेल के आज शाम तक हमर करा गिनती बर जमा कराए लगही। फेर तैं कहाँ जमा कर पाबे? नहीं, नहीं, हो जाही, पक्का हो जाही। हो जाही? हाँ। हो जाही कहाथे? अइसे का? हो जाही ना? हाँ। हाँ, तो सरपंच जी एक काम करो, आज शाम तक सब राशन कार्ड ला सकेल के हमर तीर जमा करा दो। हाँ। ठीक है? ठीक है। अच्छा। बंटी बबली फेल हे, चिंटू पटके खेल हे। 5000 कारड पीछू? अरे, मोर करा कम से कम 300 कारड तो होहीच। अउ 300 गुणित 5000, 15 लाख, 15 लाख मोला मिलही। 15 लाख। साहब, साहब। आ गए हो आप? जी, जी, जी। तैं निकल। ये लो, 300 कारड हे। एकर 15 लाख। 15 लाख? हाँ, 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 15 लाख। 15 लाख आप ला गिनती के बाद मिल जाही। अरे, का बात है सरपंच साहब, आप ला तो मैं शाम के बला रहे हूँ। अभी 12 बजे हे, जल्दी आ गए हो। वो का है ना, मोला काम थोड़ा जल्दी जल्दी करे के आदत है। हाँ। इही पाय के 20 साल से सरपंची करत हंव। हाँ। अब आराम करे के समय आ गे हे तोर। जी, का बोले? कैसे बोले? नहीं, वो 12 बज गे ना, खाना वाना खा के आराम नहीं करहू? अच्छा, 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 ये वाले बात हे। हाँ, वही बात हे। राम राम। राम राम। राम राम। गांव में अउ काखरो कारड बांचे तो नहीं हे ना? ये दे कारड, 2 रुपया किलो वाले चावल 5 किलो दे। का? 2 रुपया किलो वाला चाउर? इहाँ 2 रुपया किलो वाला चाउर नहीं मिले। अउ फिर ये कारड तुमन ला कहाँ ले मिलिस? अरे ओला छोड़ ना तैं यार, तैं हा 2 रुपया किलो वाले चावल 5 किलो दे। ये कारड कहाँ से मिलिस तुमन ला? कहाँ से मिलिस? अरे बाप रे, ये कारड तुमन ला कोन दे हे रे? हैं? कोन दे हे तुमन ला? दे, दे बे कारड ला। ये कारड तुमन कहाँ ले पाए हो? ओती का देखत हव बे? ओती का हे? दू लफाड़ू, लफाड़ू, दू लफाड़ू। साहब, आप मन? का होगे सरपंच? काहीं नहीं होय हे, काहीं नहीं होय हे, कुछु नहीं हे। इधर, ए ले धर, मिलही, सब ला मिलही, काबर नहीं मिलही? अरे सब ला मिलही। अरे हमर सरकार ह दे, 2 रुपया किलो में चावल सब ला मिलही। सरपंच जी, इंसान के गरीबी अउ कमजोरी के अतका फायदा नहीं उठाना चाहिए कि ओखर अंदर से आह निकल जाए। अरे अभी हम तो तोर से सिर्फ ये कारड ला वापिस कराए हन। अगर कहूँ एखर रिपोर्ट बना के रायपुर भेज देबो ना, तो तोर सरपंचई तो जय श्री राम हो जाही। अरे नहीं, नहीं। आप ऐसे कैसे करहू साहब? अरे नहीं, नहीं, रहन दो। अरे देख लेबो ना हमन। अरे आपस में संभाल लेबो। साहब मन जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद। रूपा, आज तो पहिलीच दिन सबके 12 बजा दिस। टार दई, मोला तो डर लागत हे, अब आगू का होही? चल बबा, अब तोर खेत घलो जोतवाना हे। हाँ। अच्छा सुन, ठीक हे, समझ गेस ना? मैं जैसे जैसे बोले हंव वैसे वैसे करबे, ठीक हे? ऐसे का? साहब जी की, साहब जी की, साहब जी की। गे रेहेन सरपंच जी, ओखर घर तो बात उत हो गे। सरपंच आवत का? आवत हे, आवत हे। सुने अनिल, हाँ। हमर बेटा बतावत रहिस, हाँ, हाँ। के सरपंच घर के सब्बो माल ला खेत म गड़ाए हंव कहिके। अच्छा, खेत में गड़ाए हव? हाँ। अब तो भाई मैं अकेला अतेक बड़ खेत ला खन कोड़ नहीं सकंव ना अनिल। हाँ, हाँ, हाँ। तहीं बता, सुनिस का? दू झन ए तरफ खोदो रे, दू झन ए तरफ खोदो, जल्दी खोदो। कहाँ गड़िया के रखे तेन हा? आसेच पास होही। देखो रे, देखो, बने देखो ओ तरफ। खोदो, खोदो, खोदो ओ तरफ, जल्दी खोद। मिलिस का रे? ए, सुन, ए तरफ आ, ए तरफ, ए तरफ, ए तरफ, ए तरफ खोद, ए तरफ खोद। उधर जा। साले डोकरा बना दिस का रे? अइसने, अइसने पूरा खेत खनवा डरिस। हो गे साले ह। रुको रे, चलो, चलो। अरे का हो गे डॉक्टर साहब? पेट ह गड़बड़ हे। ऐसे का? अरे कनी एती दिखा तो भाई, भारी पिरात का आपके पेट? पूरा चल दिस हे। ये काय के इंजेक्शन लगाए साहब? ये उही इंजेक्शन हे जेला तैं लगात रहिथस। अच्छा, अच्छा। हैं? हाँ। ये तो पानी के इंजेक्शन हे। पानी के इंजेक्शन हे? ले, काहीं नहीं होय। वो टट्टी के वजह से तोर शरीर में पानी के कमी हो गे रहिस, तेखरे सेती लगा देंव। टट्टी ला, पेट ला छोड़, मोर दांत ह पिरात हे। दांत में दर्द हे? अरे तो पहली बताना चाहिए ना, हमर पास दांत के डॉक्टर हे। हाँ? हाँ। कहाँ हे? ये दे दांत के डॉक्टर। हैं? अबे तैं हस दांत के डॉक्टर। मैं? हाँ। हाँ, मैं दांत के डॉक्टर हंव। हाँ। ये डॉक्टर नहीं हे। मैं डॉक्टर हंव, ये मैं जानहूं कि तैं जानबे। हाँ? ए दे पा गे पेंचिस, चलो मुंह खोलो, मुंह खोलो, अउ खोलो, अउ खोलो। अरे मुंह में बैठ के देखबे का? हमर मन चिल्ला झन, सत्तू पकड़, पकड़ो। हाँ, अच्छा पकड़े हो साले ला। हाँ, चल, अबे जल्दी निकाल। अरे मोला खींचो, मोला खींचो। खींच। हाँ, सत्तू। चले, आ। अच्छा पकड़ा हे, अच्छा पकड़ा हे। अरे पकड़ो, पकड़ो, खींचो, खींचो। पाएस का बे? एक ठन आहे साले। निकल गिस। निकल गिस। निकल गे, निकल गे। ए दे निकल गे। निकल गे। ये दांत ला निकालना रहिसे, वो दांत ला निकाल दे। अरे डॉक्टर जालिम सिंह, तोला अतका नहीं मालूम? अरे कीरा ह ये दांत म बइठ के वो दांत ला खात रहिसे। अब बइठे के जगह नहीं रही, त कहाँ ले खाही कीरा? हाँ, सही बात है। अरे मोर बाप, मैं समझ गया हूँ, तुमन मोर इलाज मोर दवाई ले करत हो। आए, समझ गेस ना? त इहू बात ला समझ ले, आज के बाद ये गांव वाले मन ना तो तोर सरकारी अस्पताल में इलाज कराए बर जाही, ना इहाँ तोर घर में इलाज कराए बर आही। अब से तोला घर घर में जाके इलाज करना पड़ही। अउ वो भी फोकट में, काबर कि पैसा तो ते सबसे पहली ले ले डरे हस। हाँ। आय? आय? हाँ। आय? आय? चले? दू लफाड़ू, लफाड़ू। रोक, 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 होर, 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 होर। जय राम साहेब, जय राम, जय राम। जय राम। अरे, कहाँ ले आत हो, कहाँ जात हो दरोगा साहेब? साहेब तो आप मन हरो साहेब, हम तो बस दरोगा अन। हर्रू इंस्पेक्टर साहेब के चावल ला लेके आत हों। काली के निकले हों, त लटपट में एदे आज पहुंचत हों साहेब। लटपट में? कइसे? ये बइला ह बइठ दिस बीच रस्ता में, कोढ़िया हे ना साला ह। फेर कइसे करे? फेर काय करतेंव साहेब, एती के बइला ल एती करेंव, एती के बइला ल एती करेंव। अरे बाप रे, बइला पलटी। मतलब बइला पलट देस, एती के तेती कर देस। हव साहेब, कुछु गलत थोड़े कर दे हों साहेब। गलती? अबे कानून तोड़े हस, कानून। कानून? कइसे कानून साहेब? आ एती बतात हन। बहुत बड़े जुर्म हे। एती आ, एती आ, चल। अरे ज्यादा नाटक नहीं, चल उतर। हम कुछु गलत थोड़े करे। अरे बइला पलटी करे, चला। गाड़ी साइड में कर भाई। आ जा, आ जा। अरे गलती मैं का करे हों, मैं हवलदार ला पकड़ के तुमन इहिंचे रुको, इहिंचे रुको। हाँ, हाँ, हाँ। त्रिम, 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 त्रिम। पकड़ा गे। नहीं पकड़ाय हन, नहीं पकड़ाय हन। सर, सर, आप मन तो चल दे रहे हो, फेर कइसे वापस आ गे? सब भगवान के मर्जी हे। हैं? अभी कुछ काम बाच गे रहिस हे। हाँ। एक ठन मुसवा के दू ठन कान, बड़े फजल ले दे दे दान, जय गंगा। अरे, एकर चालान बना। साहब, ए का जुर्म करे? ए हा बइला गाड़ी के बइला बदल दिस। एती के बइला एती, एती के बइला एती, एती तेती कर दिस। हाँ। साहब, ये तो कोनो जुर्म नहीं है। फिर एकर ऊपर कौन से धारा लगही? धारा B 1221। B मतलब बइला, एक नंबर के बइला ल दू नंबर के जगह कर दिस अउ दू नंबर के बइला ल एक नंबर के जगह कर दिस। ये बहुत बड़े जुर्म हे। एकर लिए कम से कम 5000 रुपया जुर्माना अउ 6 महीना के कठोर कारावास के सजा होथे। दे दो न साहब 5000। साहब, ऐसे कोई धारा तो मैं सुने नहीं हूँ। ये उही पुस्तक के धारा हे, उही पुस्तक, BU 1/2, BH बिना हेलमेट। ए, 5000 दे दे। फेर वो बइला गाड़ी के चावल तो आपे के रहिस ना साहब। सब भगवान के मर्जी हे। ये तो 10 हे साहब। एक घाव बल्दी कर लूँ। कहाँ? बइला। अरे एक ठन मुसवा के दू ठन कान, बड़े फजल ले दे दे दान, जय गंगा। अरे यार, वो तो लेगे, अब का बाचे? जाओ यहाँ ले। सर। सर, कोनो मीटिंग चलत हे का? नहीं, मीटिंग नहीं, वो का हे, गांव में रामलीला करवाना हे, ओखरे तैयारी चलत हे। मैं राम बने हों, ये लक्ष्मण। अउ मैं हनुमान। लेकिन कोई रावण नहीं मिल पात हे हमन ला। सर। तैं कहाँ कर पाबे जी? अरे, मैं नानपन से रावण हूँ सर। अच्छा, मतलब कर लेबे ना? हाँ। एक मौका दे के देख लो। अइसे? हाँ। आज रात के सीता हरण वाला सीन हे। अच्छा। जेमा रावण हा साधु बन के सीता के हरण करथे। हाँ, भिक्षाम देही। हाँ, यही वाला। हाँ, तो एक काम कर, रात में बढ़िया दाढ़ी मेछा लगा के, हाँ, साधु बन के तैं आ जा। अब देखबे सर। देखबोन, देखबोन। देखे के लग रहिबे तब तो देखबोन। अच्छा सुन, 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 सुन। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। सुन ना, सुन ना, वो घर में जाके कर। अच्छा। ये वाले? हाँ, हाँ, वही वाले, वही वाले। अच्छा। भिक्षाम देही। भिक्षाम देही। अई, अतेक रात कन कइसे भिक्षा मांगे ला आए हो महाराज? हैं? ते अपन डायलॉग भुला गेस का? डायलॉग? हाँ। अई, ए गोलू के पापा, देख तो एला का डायलॉग डायलॉग किथे। अई, रोगहा, छोड़। अई, का होगे? कोन ला मारत हे? अरे, वो कल्लू पहलवान के बाई ल एक झन छेड़त रहिस हे, मारत हे सब झन ओला जाके। ए ल धर। हैं? हमू मारबो साले ला। गाँव के डौकी लइका ल छेड़ही साले। जा, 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 जा। साले, आज के बाद ये गांव में दिखेस ना, साले काट के रख देबो। ठीक, भाग निकल यहाँ ले। चलो रे, चलो। ये साले कोन हे, ते चिन्हे टाइप के लागत हे साले हा। हट सारा बेटा, हट। ला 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 ला, दीवाना। धोआ गे कपड़ा? अरे साहब, आप भी आ गे हो पीछू पीछू। ए का साहब वाहब लगा के रखे हस, ते मोला साहब वाहब मत बोले कर भाई। अउ वो मोला तोर से एक ठन बहुत ही जरूरी बात करना हे। का बात हे साहब, बोल ना। बताओं? हाँ। अब मैं तोर से भक्कम प्यार करथों शीला डार्लिंग। सही मा? हाँ। त एक बार बता तो, कतका मया करथस? अतका मया। बस अतके मया? अच्छा, अतका मया। बस अतके मया? अच्छा, अतका मया। बस अतके? एकर ले ज्यादा नहीं कर सकों मैं, हाँ। भालू! भालू? का भालू? मैं कह रहा हूँ ना, भालू आही कहिके, तो नहीं माने। अरे रुक, रुक, डरवा मत। मैं हूँ ना, अभी वो भालू ला आलू खवा के आत हूँ। अरे बांगड़ू के रहत ले चिंता मत कर। अभी राइट करत हूँ। अरे आजा भालू, आजा। मोर भालू, क्या भालू, आ, आ। अरे भाग ना बे सत्तू, अबे भाग ना बे सत्तू, भाग, भाग। अबे भाग नहीं तो साले तोला दू डंडा लगाना पड़ेगा। भाग, भाग, भाग। भाग गे। देखे, दू डंडा लगाए, हवा निकल गे भालू के। वो तो ठीक है साहब, लेकिन अभी मोला जाना है। कहाँ जाना है? तोर बर तो यहाँ आया हूँ, ते कथस जाना है, सब बहाना है। कपड़ा भी तो सुखाना है ना साहब, ओती मालकिन इंतजार करत होही। का कपड़ा, कपड़ा, मालकिन, मालकिन कथस? कपड़ा सुखाना है, तहीं सुखा दे। देख, कतका बढ़िया घाम है। जानस नहीं का साहेब, घाम म कपड़ा सुखाए ले ओखर कलर उड़ जाथे। हाँ। अच्छा, तोला मतलब एक कपड़ा कलर के चिंता है, मोर जिंदगी कलर के चिंता नहीं है। साहेब। अरे, अरे थोकिन मोरो जिंदगी ला तो कलरफुल कर दे शीला रानी। चल भाई, अब ये ड्रेस ला बदल ले, मोर काम तो होगे। हाँ, सब फिट होगे। अब ये ड्रेस ला बदल ले ना मोर दादा। हैं? सत्तू एती, त ये कोन हे? सत्तू, सत्तू, नहीं! अरे भाई! अबे, तोला तो 102 बुखार है रे। हाँ, 102। हाँ। 102 बुखार। हाँ, मर गेंव दादा। आज भालू मोला मार दे रहितिस भाई। हाँ, अइसे कइसे मार देतिस? मैं तो पहुंचे गे रहेंव। पहुंच गे रहे। हाँ। घंटा पहुंच गे रहे। ए, तोर से मिले ल तोर हीरोइन आए। हीरोइन? शीला, त तैं यहाँ का करत हस? बे, जाता ना। जा ना, भाग। नमस्ते। हाँ, नमस्ते। भालू। आराम करत हो साहब? आराम? मोर तो आराम हराम हो गे। सेक्रेटरी साहब, अगर आज आप नहीं होतेव ना, त भालू तो मोला लेगे जतिस। अउ मोला घलो। कुछु कहेव का? कुछु नहीं, कुछु नहीं। अरे, आप ला तो बुखार हे। बुखार? वो भीग गे रहेंव ना नदिया में, नदिया में। अबे, मैं तो सूखा लाने रहेंव रे। साले। अरे हाँ, पानी में तो मैं भीगे रहेंव, फिर तोला बुखार कइसे धर लिस? तैं भीगे रहे। त? वो तैं भीगे, मैं भीगे हूँ, एके बात हे, एके बात हे ना? हाँ। अच्छा साहब, दवाई खा के जल्दी ठीक हो जाहू, हाँ? काली मोर ले मिले ला आहू ना? कोन मेर? नदिया तीर? हाँ, नदिया तीर मा। नहीं, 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 नदिया तीर नहीं, नदिया तीर नहीं। अरे, का होगे? वहाँ भालू। नहीं, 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 बुखार, बुखार, बुखार आ जाथे ना। हाँ, अच्छा, ठीक हे, मैं जात हूँ। अरे नहीं, एक कनी अउ रुक ना। आहूँ ना काली मैं हा, अभी मोला जान दे, बहुत काम पड़े हे, नहीं तो मालकिन ह ना मोर मुड़ी ऊपर चढ़ जाही। अइसे? हाँ, मोला जान दे, काली आहूँ, हाँ। अबे। बाय। भालू, शीला। बाय। बाय। अरे, एखर से कइसे पूछों? अरे इंस्पेक्टर साहब, आप ला ये तो बताएच ला पड़ही कि ये गांव म कइसे आए हव, काबर आए हव। सब भगवान के मर्जी हे। हैं? मोर नाव इंस्पेक्टर छप्पन। का लेखा? छप्पन? हाँ, दू लफाड़ू पकड़ना हे। अरे बाप रे, साहब, कहूँ ये गजनी तो नहीं हो गे? गजनी हो गे? हैं? अबे, ये तो गजनी हो गे रे। अरे ददा रे, गजनी हो गे? फिर ये गजनी का हे भाई? अरे, गजनी नहीं देखेस का? मैं तो सजना अउ सजनी ल जानथों, गजनी ल नहीं जानों। अरे, शॉर्ट टर्म मेमोरी लॉस। हैं? हाँ, आमिर खान के पिक्चर आए रहिस हे, ओमा ना ओकर दिमाग के फ्यूज उड़ जाथे, ओकर याददाश्त भुला जाथे बे। मतलब भूले के बीमारी? हाँ, चल अंदर चल। मैं नहीं जाओं दादा। अरे चल, काहे नहीं हो? डर लागत हे। अरे चल बोला ना, चल। पहले ते चल। हाँ, ठीक हे, चल साहब बन। हाँ। सर। सर। ये कोन हे? नया रंगरूट भर्ती होय का? सर, ये अपन याददाश्त भुला गे हे सर, गजनी टाइप के। अच्छा, अच्छा, वो आमिर खान वाला पिक्चर आए रहिस हे। जी, जी सर। आप मन बैठो ना सर। नहीं, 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 सब ठीक हे, सब ठीक हे, सब ठीक हे। हमन चलत हन, हमन, चलो, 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 चलो। हमन एती ऐसी टहले बर आए रहेन। अच्छा। ठीक हे, ठीक हे। ओके। सर। चलो। दाऊ, दाऊ, ए दाऊ, दाऊ। अरे बाप रे! चटिया मटिया भूत। चुप कर, मैं कोनो भूत ऊत नो हों। अरे सेक्रेटरी आंव, सेक्रेटरी। सेक्रेटरी? बांगड़ू। हाँ? चल इहाँ ले। अरे रुको भाई, तुमन कहाँ जाहू? अरे तुहरे कारण तो गांव में खुशहाली आइस हे। कैसे बेटी? नहीं बाबा, अगर ये बिपाशा हमर साथ नहीं देतिस ना, तो ये सब कुछ संभव नहीं हो पातिस। सुन ना सत्तू, अगले जनम में तो बहुत टाइम हे। इही जनम में कुछ ट्राई कर ना। अभी चलत हों, बाबूजी ला देखे बर परही। बाबा, हमन तो लफाड़ू अन। ये गांव में हमर काम खतम हो गे। अब हमन ला जाना चाहिए। कैसे बांगड़ू? चल। सत्तू, अब कहूँ जाए के जरूरत नहीं हे। तुमन इहें रहो। तोरे बने हे यार, हमर वाली तो हमला रुकेच ला नहीं कहत हे। जात हों मैं साले ला। अरे, अरे, यहू कोनो बोले के बात हे का? तहूँ रुक जा ना। बढ़िया हे।